जय जोहार संगवारी हो, मैं हरव मुन्ना। तो आज के मोर ब्लॉग में आप सबके स्वागत हवय। तो जैसे कि आप मन पता हवय कि अभी चलत हे नवरात्रि पक्ष, तो नवरात्रि के माता रानी के आगमन के आप सबको झन ला मोर तरफ से गाड़ा गाड़ा बधाई और शुभकामनाएं। तो चलिए ले चलथन आप मन ला आज के ब्लॉग की तरफ। तो आज के ब्लॉग कुछ खास होने वाला हवय। तो चलिए मैं ले चलत हूँ कि मैं आज का बताने वाला हूँ आप मन ला। त संगवारी हो, आज आप मन ला मैं हा हमर मन के फ्लावरिंग पॉट दिखाने वाला हूँ। त ले चलत हूँ हमर ब्लॉग की तरफ। त देख सकत हो संगवारी हो, एक बहुत ही खूबसूरत फ्लावरिंग पॉट हरय, जेला हमन हा वेस्टेज डिब्बा से बनाए हवन। एमा तो अभी हमन हा फिलहाल अभी प्लांट्स लगाए हवन, जे हा खिल के आथे त बहुत खूबसूरत दिखथे। जैसे ही ये घना हो जाही आगे अउ एमन ला दिखावत रहिहूँ मैं हा मोर ब्लॉग म। त ऐसे ही नया नया वीडियो देखे बर मोर ब्लॉग में बने रहा और मोर चैनल ला जो भी नया हो सब्सक्राइब कर दो। तो संगवारी हो, आप मन ला मैं अउ कुछ दिखावत हूँ कि मैं हा अउ का का दिखाने वाला हूँ आज। ये हरे हमर मन के मनी प्लांट, जेला हमन हा एक महीना हो गे हे लगभग लगाए। त एहा एदे ग्रो करके आवत हे, त एहा हमन हा दीवार में चढ़ा करके यहाँ पास रखे हवन। अउ ए सब हमर लगा हुए जो कुछ ही महीना के मेहनत हरय, वो फ्लावरिंग हरय या फ्लावर्स हरय, जेला हमन हा छत से यहाँ पे नीचे में लाए हन, काबर कि बहुत ही खूबसूरत दिखत हवय। और छत में तो बहुत सारा फ्लावर्स लगे हुए हवय, जेला हमन हा रोज पानी डालथन, मैं और मोर पति देव मिल के अपन चांच से सींचथन। त देख सकत हो संगवारी हो, ये बहुत ही सुंदर रोज के फूल हरय, कितना सुंदर दिखत हे येलो कलर के। एदे अउ एक नया फूल खिल के आए हे। यहाँ पे भी एदे बड लगे हवय, जो कुछ ही दिन में खिल जाही। अउ कुछ कुछ अउ हवय हमर यहाँ, देख सकत हो, ये हा सदाबहार प्लांट हरय और ये हरय सदा सुहागी के फ्लावर, जो हा बहुत ही सुंदर यूनिक कलर में हे और खिले हुए हे। ए हा एनी टाइम खिले रहिथे संगवारी हो। ए हरे हमर आज के खास फ्लावर, जो आज ही खिल के आए हे और ये हमर जो प्लांट हे ओकर पहला फ्लावर हरे। देख सकत हो कितना सुंदर पर्पल कलर में फूल खिले हवय। त देख सकत हो संगवारी हो, यहाँ पे एक अउ हमर पास रोज के प्लांट हवय, जे हरे ऑरेंज कलर के, कितना सुंदर दिखत हवय। अउ ए फूल के नाम तो मैं नहीं जानव, आप मन ला पता होही त आप मन कमेंट करके मोला जरूर बता दू। एला हमन हा फूल नहीं खिलाए, ए हा शो पीस टाइप के प्लांट हरे करके लगाए रहेन संगवारी हो, लेकिन देख सकत हो एमा कतना सुंदर पर्पल, डार्क पर्पल कलर के फ्लावर खिल के आए हे, जो बहुत ही यूनिक कलर दिखत हवय। और देख सकत हो संगवारी हो, यहाँ पे हमन अउ एक ठो पॉट बनाए हुए हवन, और एला का बोलथे आप मन के भाषा में कमेंट करके जरूर बताहू। ये बहुत ही सुंदर दिखी, अभी तो एम फूल खिले हवय, लेकिन ये बहुत ही ग्रो करथे। और ये हरे मोंगरा के फूल, जो हमर यहाँ बहुत सारा हवय क्वांटिटी में, जो अभी खिलत हवय। तो संगवारी हो, ए साइड भी मैं बहुत सारा फूल लगाए हवं, जे ह तीन चार कलर में हवय और एमा एदे बीज बनना भी स्टार्ट हो गे हवय, जो कुछ दिन में पक जाही। अभी तो ये बीज बन के तैयार होए, अभी कच्चा हवय, अभी पूरी तरीका से मैच्योर नहीं होए। त देख सकत हो संगवारी हो, कितना सुंदर हे एकर कलर ह, एकर फ्लावर ह। त आप मन ला यदि लगाना होही त हमर घर म एकर बीजा बर आ सकत हव। चलो संगवारी हो, मैं आप मन ला ले चलत हव बहुत ही खास किस्म के एक फूल की तरफ, जो हा हमर मन के सबसे सबसे सुंदर फूल हरय, जो ला मैं आप मन ला दिखाना चाहत हूँ। चलो संगवारी हो, मैं दिखावत हूँ फूल ला, जेला मैं ह सबसे खास बतात हूँ अभी के जो वर्तमान टाइमिंग हे ओमा। संगवारी हो, ए हरय वो सबसे खास फ्लावर, जो ए सीजन के पहला फूल हरय, गेंदा के फूल। वैसे तो संगवारी हो, ए फूल ह एकदम कॉमन रहिथे, गेंदा के फूल ह। देख सकत हो, ए सीजन में हमर यहाँ सबसे पहली फ्लावर खिल गे हो, कितना सारा एदे बड बने हुए हे एमा। कुछ ही दिन में एमन भी खिल जाही। कितना सुंदर कलर हे एकर, यूनिक टाइप के दिखत हे और इतना गुच्छेदार खिले हुए हे। संगवारी हो, गेंदा के फूल जो बहुत ही कॉमन रहिथे, अक्सर हर घर म देखे ल मिलथे सीजन म, लेकिन हमर यहाँ तो बहुत पहली ही खिल के आ गे हे, जो बहुत ही सुंदर दिखत हे। तो चलो आप मन ल मैं हा बतावत हव कि मैं खास काबर कहत हव। त संगवारी हो, ए खास मोर लिए और मोर पति देव के लिए इसलिए हे, काबर कि ए हा हमर मया के निशानी है। मतलब कि ए हा वही प्लांट हरय जे प्लांट ला, मतलब कि जे फूल ला मोर पति देव हा मोर सगाई म लेगे रहिस हे। के प्लांट हरय, जे फूल ला मोर पति देव हा हमर सगाई म लेके गे रहिस हे वरमाला या जयमाला के रूप म। त मैं ओ फूल ला बहुत ही संभाल के रखे रहे हव, अउ उही फूल के बीज ला मैं हा सींच के ए गेंदा के फूल ला लगाए हव हमर प्यार के निशानी के तौर पे, जेहा बहुत ही जल्दी खिल के आगे हवय। इसलिए मैं फूल ला बहुत ही खास बतात हव संगवारी हो आप मन ला। त ऐसे जैसे कि आप मन ला पता हवय कि हमर शादी तो अभी नया नया होए हवय, त ओमा भी वरमाला वगैरह रखा रहिस, ओकरो मैं हा फूल ला संभाल के रखे रहे हवं, अउ सब ला मैं हा थरहा या बीजा ला बो के मैं थरहा दे हवं, अउ पूरा प्लांट ला जतना भी फूल के वैरायटी रहिस हे सब ला लगाए हवं, अउ बहुत ही सुंदर तौर पे खिले हुए हे हमर घर म। संगवारी हो, कितना सारा गेंदा मैं लगाए हवं हमर एक वरमाला जो रहिस हे ओ फूल से। त ऐसे ही आप मन के पास भी यदि होही आपके प्यार के निशानी, आपके शादी के निशानी, त आप मन भी संभाल के रखव, अउ जैसे नाही त ओला लगा दहू, ताकि ओ सालों साल बने रहय। जैसे कि ए दे हमर मन के प्यार के निशानी अभी खिल के आए हे, त एकर जो बीज होही ओला मैं थरहा के तौर पे अभी भी रखहूँ। ओकर बाद नेक्स्ट ईयर म जब भी सीजन आही फूल के, फिर से मैं एला बोहूँ, ओकर बाद फिर से नया फूल बन के आही। ऐसे ही हमर सालों साल बरकरार रही हमर जो प्यार के निशानी गेंदा के फूल हे ओ। संगवारी हो, देख सकत हव, ए फूल ला मोर पति देव ह नया नया ही लाए हे, जेला हमन ह लगभग 4-5 दिन होवत हे लगाए। कितना सुंदर दिखत हेवय। ए हरे इक्सोरा के प्लांट, जेला हमन दो ठो डिब्बा में, जो वेस्टेज डिब्बा रहिस हे, देख सकत हव, दवाई छिड़काव करे रहिस हे हमर यहाँ पापा ह, ओकर डिब्बा जो बचे रहिस हे, ओला हमन कटिंग करके एकर टहनी ला के लगाए हन। त देख सकत हव, कितना अच्छा एदे कली खिले हुए हे। यहाँ पे देख सकत हव, एदे छोटे छोटे बड भी आवत हे फ्लावर के, अउ ये पत्ता मन भी अच्छा से दिखत हवय। संगवारी हो, आप मन ला एक अउ खास चीज दिखावत हव, जेला मैं आज ही बनाए हवं। वैसे तो एकर यूज ला हमन ह 1-2 दिन बाद करने वाला हन, लेकिन बना के रखे हव, ओला मैं आप मन ला दिखाना चाहत हव। देख सकत हव संगवारी हो, ये वही चीज हरय जेकर बारे में मैं आप मन से बात करत रहे हव। ये हरय एक वेस्टेज बॉटल, जेकर से मैं हा काट के कटिंग करके देख सकत हव पांडा बनाए हव। अभी तो एमा सिर्फ रेड कलर करे हव, एमा आँख, कान, मुँह जो भी हे एक पांडा में रहिथे, ओला बनाना बाकी हे। त यहाँ पे मैं बनाहूँ एकर आँख, कान, मुँह जो भी हे ओला। ओकर बाद हमन एमा बहुत सुंदर से फ्लावर लगा के दीवार पे या फिर कहीं पे लटकाबो। धन्यवाद संगवारी हो, ऐसे ही मोर यूट्यूब चैनल म बने रहा, मोर सपोर्ट करा, और जो भी मोर चैनल म नया हो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दव, ताकि ऐसे जो भी नया नया मैं वीडियो डालहूँ, आप मन ला मिलत रहय। त आज के लिए बस इतना ही, तब मिलथन नेक्स्ट ब्लॉग के साथ। त एक बार अउ कहत हव आप मन ला नवरात्रि के बहुत बहुत बधाई हो मोर तरफ से। हैप्पी नवरात्र।